अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझो नालो है कमर ज़मान हमलानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो HTV हमलानी टीवी यूट्यूब चैनल। जीअं त दोस्तों तव्हां सभिनि खे ख़बर आहे त मां सिंधी ड्रामो ज़हर ज़िंदगीअ ते अॻु में बि काफ़ी सारा वीडियो ठाहे चुको आहियां ऐं जंहिंमें मां टोटल 219 मिस्टेकूं अॻु में ई ॾेई चुको आहियां ऐं अञा बि हिन ड्रामे में काफ़ी सारियूं मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिकिड़ो ॿियो वीडियो मां हिननि मिस्टेकनि ते ठाहे रहियो आहियां। यादि रखिजो दोस्तों त हीअ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, न कि पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। उन खां अलावा जेके बि दोस्त अॼु ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि उन्हनि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जे आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी हिन क़िस्म जा वधीक वीडियो तव्हां ताईं बर वक़्तु पहुचंदा रहनि। त दोस्तों हाणे हलूं था पंहिंजे अॼु जी वीडियो जी तरफ़। मिस्टेक नंबर 220 किस्त नंबर 62। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन वक़्तु ही खंभो हिन हमरा जे बैकग्राउंड खां काफ़ी परे आहे। दोस्तों हिकु दफ़ो ॿियो ॾिसो त ही खंभो हिन वक़्तु हिन हमरा खां यानी हिन हमरा जे बैकग्राउंड खां काफ़ी परे आहे। ऐं दोस्तों हिकु सेकेंड खां पोइ जॾहिं ही सीन थो अचे त तव्हां ॾिसो उहो साॻियो खंभो हाणे हिन हमरा जे पोयां बैकग्राउंड में अची वियो आहे। दोस्तों हिकु सेकेंड पहिरियां जेको खंभो हिन हमरा खां काफ़ी परे हुयो ऐं दोस्तों उहो साॻियो खंभो हिकु सेकेंड बाद वरी हिन हमरा जे पोयां बैकग्राउंड में कीअं आयो। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 221 किस्त नंबर 62। दोस्तों हिन सीन में तव्हां ॾिसो त हिन वक़्तु हीअ छोकिरी फ़ोन ते ॻाल्हाए रही आहे, पर दोस्तों जेकॾहिं तव्हां हिन जी मोबाइल जी स्क्रीन ते गौर कंदव त हिन जी मोबाइल जी स्क्रीन ते का बि कॉल लॻल कोन्हे। हीअ ॾिसो दोस्तों, मोबाइल जी स्क्रीन ते का बि कॉल लॻल कोन्हे। दोस्तों इहा सखड़ी मोबाइल कन ते रखी खामखा जो ड्रामो पई करे त कॉल वञे पई। दोस्तों हिन सीन में बि पाण खे बेवकूफ़ ठाहियो वियो हो, पर दोस्तों नेठ हमलानी टीवी इहा मिस्टेक पकड़े वरिती। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। मोबाइल जी स्क्रीन ई ऑफ आहे, का बि कॉल लॻल नज़र कान थी अचे। मिस्टेक नंबर 222 किस्त नंबर 62। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन खट जे पावे ते गौर कयो त हिन खट जे पावे ते माइक मैन जी कमीस जो पाछो चुरपुर करे रहियो आहे। हीअ ॾिसो दोस्तों, हिन खट जे पावे ते माइक मैन जी कमीस जो पाछो चुरपुर कंदे नज़र अचे थो। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। मिस्टेक नंबर 223 किस्त नंबर 62। दोस्तों हिन सीन में तव्हां हिन जॻह ते गौर कयो त हिते जेको एक्टर जे चेहरे जे तरफ़ रोशनी छिकींदो आहे ऐं जेको एक्टर जो चहिरो रोशन ॾेखारींदो आहे, दोस्तों उन फॉर्म जो हिकु टुकड़े जो हिते दोस्तों पाछो नज़र अची रहियो आहे। हीअ ॾिसो दोस्तों, जेको एक्टर जो चहिरो रोशन कंदो आहे या एक्टर जे चहिरे जे तरफ़ रोशनी छिकींदो आहे जेको फॉर्म, दोस्तों उन जो पाछो हिते चुरपुर कंदे नज़र अचे थो। दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। उमेद थो कयां त हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई हूंदी। जेकॾहिं हीअ मिस्टेक तव्हांखे सम्झ में अची वई आहे त मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो। मिस्टेक नंबर 224 किस्त नंबर 62। दोस्तों हिन ड्रामे जे मुताबिक़ हिन छोकिरी जो नालो शानी आहे, पर दोस्तों जेकॾहिं तव्हां हिन जी मोबाइल जे कवर ते गौर कंदव त हिते इंग्लिश में 2 अल्फ़ाबेट लिखियल आहिनि, हिकु G ॿियो A। दोस्तों G ऐं A शानीअ में कोन था अचनि। शानीअ जे शुरूआती अल्फ़ाज़ अचे थो एस, पर दोस्तों हिन मोबाइल ते G ऐं A लिखियल आहिनि। दोस्तों मञूं था त शानी हिन जो ओरिजिनल नालो न आहे, सिर्फ़ु हिन ड्रामे में आहे, पर दोस्तों हिन ड्रामे जे मुताबिक़ ही कवर हिन खे मोबाइल जे मथां कढी छॾणु खपे आहे या हीअ मोबाइल कैमरा जे फ्रेम में शो न कराए आहे त हीअ मिस्टेक ई न थिए आहे। दोस्तों ही हिन जो ओरिजिनल नालो थी सघे थो, पर ड्रामे जे हिसाब सां त हिन जो शानी नालो आहे, इन करे हिन खे हिन कवर ते या शानी लिखणो हुयो या हीअ मोबाइल कैमरा जे फ्रेम में न आणणी हुई। बहरहाल दोस्तों हीअ बि हिकु वॾी मिस्टेक आहे हिन ड्रामे में। दोस्तों मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त हीअ मिस्टेक आहे या न, पर मां त हिन खे हिकु वॾी मिस्टेक थो सम्झां।
दोस्तों अॼु जे लाइ हिन वीडियो में बस एतिरो। उमेद थो कयां त हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकर हीउ वीडियो तव्हांखे पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कंदा, दोस्तनि सां शेयर कंदा ऐं हिन वीडियो में प्यार भरे कमेंट बि ज़रूरु करे छॾींदा। दोस्तों यादि रखंदा त हीउ मिस्टेकूं सिर्फ़ु फिल्मी मिस्टेकूं आहिनि, ना की पर्सनल मिस्टेकूं आहिनि। तंहिं करे हिननि मिस्टेकनि खे पर्सनल न वठिजो। ऐं दोस्तों इहो बि यादि रखिजो त हीउ मिस्टेकूं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एंटरटेनमेंट लाइ रिकॉर्ड कयूं पियूं वञनि। उन खां अलावा जेके बि दोस्त हाल ताईं मुंहिंजे हिन चैनल ते नवां पिया अचनि, उनखे मुंहिंजी गुज़ारिश आहे त मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल जे आइकन खे ज़रूरु दॿाए छॾिजो ताकी मुंहिंजो हर नओं अचण वारो वीडियो सभ खां पहिरियां तव्हां ताईं पहुची सघे। दोस्तों हाणे मिलूं था नेक्स्ट वीडियो में, तेसिताईं मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।